भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के कल जो नया साल के वीडियो सॉन्ग रिलीज भइल वही गाना से जुड़ल खास और बेहतरीन खबर लेके आइल भई। जी हाँ भैया, जाना गाना के बोलबा छपरा से आवता डांसर। जी हाँ भैया, छपरा से आवता डांसर जौना के कल फुल HD वीडियो सॉन्ग रिलीज भइल जौन की वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से जौना गाना गइल बने पवन सिंह, जौना गाना के लिखले बने भैया अजय बच्चन जी, गाना म्यूजिक दल बने छोटू रावत जी और ये गाना के डायरेक्टर बने विभासु तिवारी जी। आप सबके बता दी गाना गजब के कमाल कइले बा। जी हाँ भैया, पूरा तरह से धूम मचा देल बा, धमाल मचा देल बा। जब से गाना रिलीज भइल तब वहीं से भैया बहुत ही ज्यादा धमाल मचिल बा और कमाल क देल बा पूरा तरह से ई गाना। जी हाँ भैया, मात्र 1 घंटा में 4,02,000 व्यू मिल रहा है। जी हाँ भैया, 1 घंटा में। और वही बात कर लिया तो भैया 3 मिलियन व्यूअर्स के आंकड़ा क्रॉस कर गई मात्र 3 घंटा में, जौन के भोजपुरी में पहली बार कोनो गाना के 3 घंटा में 1 मिलियन व्यूअर्स मिलल। और भैया 7 घंटा में भैया 2 मिलियन व्यूअर्स के आंकड़ा क्रॉस कर गए। और वह बात के लिए 24 घंटा में, एक्यूरेट 24 घंटा में तो 3.1 मिलियन। जी हाँ भैया, 3.1 मिलियन व्यूज प्राप्त किए बा। और पूरा तरह से गाना इच्छा गया बा, पूरा तरह से धमाल मचा रहा बा। पब्लिक के गाना के बहुत ही ज्यादा पसंद कर रहा बा, वही तरह कमेंट दे रहा बा अच्छा अच्छा भैया, और लाइक भी वही तरह दे रहा बा और शेयर भी काफी जबरदस्त पब्लिक कर रहा बा। और वही तरह भैया गाना के पसंद कर रहा बा और मार्केट में पूरा तरह से गाना छा गया बा, बहुत ही ज्यादा चल रहा बा। और ये भैया नया साल के गाना है जौन की भोजपुरी न्यू ईयर सॉन्ग 2021 के जौन की वीडियो सॉन्ग पवन सिंह के बत्तौर पूरा तरह से सुपर हिट गाना ही हो चुकल बाटे और पूरा धमाल मचा रहल बा पूरा तरह से। जी हाँ भैया, आप सब का कॉल जाते अगर गाना देख लेबे तो जरूर कमेंट करके बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी और ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। फिर से हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ।